अरे जम गया तो जम गया। अरे महाराज जी। अरे कोई कोई तो संभाले रे मारी बना ने। अरे लागी भाई यार ठंड न लागेगी क्या? ठंड से शरीर की ठंड पड़ रही जगह यार। हाँ और मुझे बाहर करवा की चलो रे लगे में से पर खरीदो मार बेटे बेटे दूज रह जा दूज। हाँ बूढ़ा तेरा तो निकल लेगा खड्डेगा इसे बेटा वो तो बूढ़ा ठाटा तो। अरे जिम्बा को तो मलोगो। हाँ जिम्बा को मलोगो ना। दो चार तो मरी गया हो गाँव में। क्या पता यार भाई ये पता कौन है तो तोल पाड़बू करने जिम्बा को शौक से तने तो नो तो दे तो भी चल जाओ नहीं दे तो भी चल जाओ। मैंने नूता ही खाया होगो। मारे तो हाँ तई तो नुक्ता खाबा को शौक छे ना। खाटो पूरी खायो खाटो पूरी नुक्ती पड़ी है ना। हाँ और कहीं छे जीजे ए जीजे काई हो गयो? गरी घर में घुसती रे यार। चोरियों की रजाई में घुसर। अरे काई हो गयो? ले उठी सर को छोटेगा भाई जी। ले सर गया। माता पे बैठेगी काई? अरे अगर मत अब बैठ काय करूं अब मारी बात सुन। नहीं आयो को तू? हैं? ना लियो का? अरे दिमाग खराब है 4:30 बजे रात को उठ के ना लियो तुम तो। बे मु भी ना लिया आज तो। दिक्कत छोटेगा भाई जी ता? ना लियो रे। ना बाकी मत खा सब सब खा दे तू। मां दोनी मां बेटा ना लेता काय सूख लाई रे छे। हां सूख लाई मान ले मु तो ना बाकी तू खाई मत। अजी काय हो गयो ना लियो बास आ रही छे। 15 दिन हो गया 15 दिन ना आया। ना लियो अब तो 4 महीना सर्दी न कटे जाते नाऊ को ने मु तो। अरे 12 अतनो अतनो माल छा जाओ को। छाओ को तो बढ़िया छे पर नाऊ तो कोने। मारी बात सुनो तावड़ो खड़े देखो कुछ बढ़िया तावड़ो खड़े छे ना लियो। तावड़ो खड़े छे। हां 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 फिर ये फेर क्यों बैठी छे? अजी मैं तो घर में काम करी छी। तावड़ो खड़े छे सर्दी तो छे ना। अजी पड़ियो तो तावड़ा में खड़ा जाजे सरसों को तेल की मालिश कर लीजो हाथ पांव में। मसा तो तू खाई मत भाई। अजी जाओ ना हो ना ना मार सुन लो ना लो आशा घर में लक्ष्मी नहीं आवे। जाओ लक्ष्मी आई लक्ष्मी पाची बाग छे पूजा पाठ भी करेंगे काई काई को अगरबत्ती अगरबत्ती। अरे तू छानो रे यारी ना लक्ष्मी घर की लक्ष्मी तो लुगाई हो छे। ना लियो लक्ष्मी तो ना नूर तैयार होगी ताबी ना लियो। लक्ष्मी नारी ने तो लक्ष्मो ना ना आवे। अजी ना हो लक्ष्मा भी ना हो ना ना आवे। अजी उठ जाओ छोटे भाई जी मु यही ठंडो ठंडो पानी पटक कोन भाई जी का दो चपोड़ लियो ना ना हो तो। अरे सुन रे सुन वाह कर सकू છું। मारी सुन अपने घर में राम जी का अगरबत्ती लगाए दीपक लगाए कितना जन हो गया। हां तू ही लगा दे करे तू ना हो छे तो तू लगा दे तू ना हो तू लगा दे मारी गाजर बच्चे तो ना हो बड़ा सही था भाई। ना अजी ना लियो ना ना पानी भरना बाल्टी में। ए पानी की बात ही मत कर जे सब सब कर लीजिए तू। वो अपनी टंकी में गरम पानी छे। हां हूं ना लियो। टंकी में कहीं हीटर लाग रयो छे के? अजी गरम हो या ठंडो हो पानी पानी छे छे तो गीलो ही ना। ना ना जी बल्ला तो पानी मु लाओ कर लोटा पर डोल दूंगा। देख देख तू रावत है रावत है। हां अजी उठो उठो। अरे करंट लागे छे पानी से तो। अजी उठो करंट लाग ना मरता पानी से ना लियो। रावत है ना जाओ ना ना धीरे बोल थारे दांत में कहीं लाग रही हो? कहीं नहीं लाग रही। ये रोटियां खाई मंजन ते कर पर कीड़ो लाग रहो कीड़ो लाग रहो दांत में। ले जाओ जाओ छोटे भाई ना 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 भाई ना देख ना भाई की मत बोले तू। अजी उठो जी उठो ना लियो। ए काम भाई पकड़ ले चल। पकड़ ले चल। अरे तेरे बाप को रात से पकड़ ले चल। वो का भाई जी को तो रात से जब भी तो करे तो भाई ना लियो ऊपर लाल पानी फूट। देख मैंने खेदी ने एक बार तो सुन न नहाऊं तो न नहाऊं न नहाऊं। अजी ना लियो न नहाऊं। अरे बेस कागे बीन बजामा से काय मतलब काय छोटे का सोगन चे ना लियो। नहीं नहीं बाजो बजा पहले तो भी नहीं नहाऊं। चल मारा सोगन चे नहीं नहाऊं मु मरू थाने नाऊ तो। मारा ना बस कोई नंबर जाओ न नहाऊं तो कोई नंबर तर दिक्कत आ जाएगी मर गयो तो। हां अता जानो से ठंड रोटे भी कोई ना फोन में लगो जिसे कर तू ना आओ जार ना लियो मारा सोगन गला दिया छोरा का गला दिया अब तो नाणी पड़ोगो थाने तो था माने कोई ना दिक्कत है। अरे अरे मैंने तो यार बाहर ही सर्दी लाग भाई पानी का नाम से सर्दी लाग रही है ना बाकी करी ना बच्चा ना आओ जाओ न नो सोगन भी ना माने बालक ना माने सोगन काई हो छे पता। अजी सोगन छे ई छोटे कर मारा ना नाव गत। अब तो नाणी पड़ोगो। अब तो न नाणी पड़े नाणी पड़ोगो तो न। ना होगा। ना होगा। न कभी एक बार मैंने। अजी चलो। अजी ना जाऊं। उठ जाओ। उठ तो रही हूँ, बैठे तो छू ना। हाँ तो चलो ना हो। छोरू छू कमो। उठो ना हो। उठो ना हो। अरे छोटे पकड़ पकड़ तारा भाई। मत कीजिए, सब कीजिए। पकड़े अरे बारे गड़ा कड़ा होया ये चलो ना हो। ननाओ डंडी काना ननाओ रे। अरे ननाओ। ना हो जाओ सूख लाओ ना हो। नावन करत सूख ला की तरह बैठे रहे छे यहाँ काई काम धंधो कोने उन ना हो दो आळस तो मेटू आळसी गणा आवे ना बामा जोर गार्यो छ ना लेगा ना लियो। छोटा तुम मारोगो का मने। अरे भाई जी लोगे बड़ा केवल लागे के ना when काई नहीं बात सुन। लागे बड़ा काई हो जे। हां बुराई के सारा लोग मर गया ना बात ना लो ना बुराई करबा लागे था की। अरे देखो सारो मुनोर देख पानी। अरे गरम से गरम। अरे भाई जी ने मरे ना लो के पिपा से पटकू पानी ऊपर। जा बता भाई तू पानी तो देख। अरे भाई जी ना उस ज्यादा गल रहे हो तो। अरे ना गल रो ना लो ना देखो मुंह हाथ लगा बैठो देखो यो यो कहां गल रो यो। अरे ना गल रो ना लो गल रो भैया जा तू तो। अरे ना लो ना लोगों ने केवल लाग गया कि 15-15 दिन तक ना अपना घर कोई चाय भी नहीं पियोगे पानी भी नहीं पियोगे। लाग रही मैं बनाऊं तो यहाँ को भी कहीं नहीं हो भगवान। आओ काई कोई काई भी नहीं हो काई भी। तू काई करबो चाहो तो तू मार ना लो थान ना तू नाल्यो ने मु तो नाल्यो यो मन तारा हाथ डाल्यो तू नाल मु भी नाल्यो आसान ना होचे कई। आ ना भोग्यो मारो तू बस तावड़ो आ रे यहीं बैठे रे बस मैं थोड़ी देर देर। अरे राम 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 मुरारी जी राम राम। अरे अरे मुरारी जी काई खुश आसू यार माँ के घर यार नौबत आ गई तो लोग और फाड़े भी नहीं होगा माँ घर को। अरे 2 महीने तो नया हो गया यार। 2 महीना हो गया तो हाल तो 2 महीना होया छे 2 महीना तो बाकी छे। काय का बाकी छे ना बाका। अरे यार गजब कर गया ना बासे घबरा रहे छे। हां ने तो ना बस घबराओ कोने का मर जावे। आ देखो मर जाओ कौन कौन मरो छे आदन ताई भया ना बस छे ना 2 महीने मर गया रेडियो में फोटो आए छो। हां देख लो मुरारी जी बात करे बस मरे छे कोई। हां रेडियो में फोटो आए छो को रेडियो में। हमारी बात सुनो मुरारी जी मां के रोज बोरिंग चाले आज देखो लोग गरम पानी छे देख गरम छे देखे यो आ ओसे डर गया। 5 दिन पुरानो पानी छे 5 दिन पुरानो। बोरिंग को तो गरम आओ छे ठंडो छे ने काई दिक्कत होगी यार। ना नाणो ही कोने मने तो। अब यार मुरारी जी मुझ 4:30 बजे रात को ना लियो। अब था एक बात बताओ ये तो ना होगा जो ना होगा पर था मारा वाला टांग कटी सा गया। हां या हां अरे यही तो बात है। 5 गांव को नाबा को कंपटीशन जीत रहा हूं मतलब एक दिन में 50 बार नाबो। यहाँ तक कि झूठ बोल रहे हो भाई। अरे झूठ न बोल रहे हो मारे तो बात सुनो। हाँ सुनाओ। बर्फ की सलियां पे बिठा कर नाबो उनका ठंडा पानी से नेलाबो ये सारा कंपटीशन जीत का आयो छू। फिर वहाँ तो पैसा भी मिल जाओगे पैसा मिला ना 11,000 रुपया दिया आज। अरे वाह यार आइए यार तुम बाहर तो ना ठंडा पानी को तो यूं ही मारो ना बो दो वो ये मान लो था। अरे वही तो मैंने की मुरारी भी ना ना लाग गया था 15-15 20-20 दिन तक तो था भी ना हो। ता तो ये एक बात बताओ मु कंपटीशन इतना जीत रहा है जो बाहर जेब में पैसा दे रहा है। हां अगर था ना ले तो 5,000 रुपया दे दूंगा मैं थांग नहीं ना बाकी तो खोई मत मसू। यार मुरारी था भी नहीं ना हो पर आज ना ले था भी इनाम जीत रहा है पैसा कमा लाया यार। चलो ऐसी करो ता यहाँ ना हो ना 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 हो पानी में तो कोई बात को ना एक कंपटीशन और रखियो छे। अब कसो कंपटीशन आ गयो यार। 5,000 रुपया इनाम छे पूरा। कसा आज कसा नदी को ना गांव वाली। हाँ। वाह थोड़ा पास में ठंडी वाली नदी। हाँ। जिसमें ठंडो पानी रह जाए। तो बर्फ की नहीं छे तो बर्फ चू मतो नानो कोई ना सिर्फ यहाँ तक खड़ो रहनो आधा घंटा ताई जी का 5,000 रुपया। हाँ गजब वो कंपटीशन जो जीतोगो वो कहता है 5,000 रुपया इनाम। पक्की बात पक्की श्योर। ठीक है यार हिम्मत कर। हाँ। चालू छू लुगाई भी खैर छे ना हो ना हो ना हो ना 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 वो कहे खड़ो तो रहनो छे 5,000 आओगा जो ही आओगा। वो लात कहीं। हां डरू थोड़ी छू। हां देख ले डरू थोड़ी छू चाले चलो। तो ताको नाम दर्ज करा दूं मु। दर्ज करा दो चलो बाहर चालू। फर्स्ट पेज पे। चला बे। जब यार मु ताको नाम दर्ज करा दूं। हां दर्ज कराओ ना बस न डरू मु। न डरना है। हां हां ठीक ना बस डरू छु। अब आई ना बस न डरंदा। अरे डांडी खान 5000 जीत को मोखो रे तू। चलो फिर चलो। चल मु नाम दर्ज कराऊं ताको। हां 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 दर्ज करा चलो बाहर बेगा सा। हां ठंड लाग रही कसना होगा कसना होगा कसना होगा। तू तो मार बापे बैठो जो मने मार बापे। अरे तो इनाम भी तो आओगो खाली खड़ो होते जणो आधा घंटो। यार तो नदी तो जाग तू बर्फ ही बर्फ आ रहो छे मत सोचो। बर्फ कोई मच्छा भी जम रही मच्छा भी। फिर वो जम जाऊं बर्फ की सिल्ली की नहीं। देखो जगह था की हिम्मत मुरारी भी नहीं आयो अबाणु तक तो यार। अरे के पास से ठंड में खांसी चालबा लागी। ठंडी बाहर आ गया था। हां आ गया। अरे मैं वहाँ गयो छो रजिस्ट्रेशन कराबा। हां हो गया। मगर वहाँ तो कोई गांव को तैयार ही न होयो। था तो तैयार छाई से जो मन था वो तो करा दियो। वहाँ गांव को कोई तैयार न हो तो हिसाब से वहाँ कोई आ भी न रहा। वहाँ नहीं कि भाई एक तैयार हो जो ना तो ऐसे करो था चल जाओ मार बेखी था चल जाओ। अगर था कंपटीशन में भाग ले तुम्हारा तो मुँह भी भरा आयो ये ले तो यहाँ को वीडियो बना रहा आधा घंटा को मैं बता दीजिए तक 5000 मिल जाऊगा। और ना तो फिर ताई आज सही सा तो छह सही तक सामने फिर मुँह तो खड़ो हूँ मैं हूँ मारो भी हो रहे रजिस्ट्रेशन तो दोया को हो गयो। अब बताओ फिर काई करूँ खड़ो हूँ खड़ा हो भाई जी करो हिम्मत उठ जाओ। 5000 रुपया मामलो जी कल आधो घंटो तो फणे में खड़ो रहने तो वीडियो तो मैं बना ही लूंगा। आधो घंटा में तो मर जाऊंगा मैं। आई या का बस की बात कोने यार। अरे नो तो फिर मैं तो जा पा तो फिर मुंह जाओ। अरे रुक जा रे 5000 के कारण जानी पड़ोगा मने। ले उतार बाद हमारे मुंह जा। भाई जी करो हिम्मत करो। मर जाऊं ना तो 5000 को कहीं कहीं आओ जलावा को सिस्टम लकड़े उकड़े तो आई जाओगी। हाँ। मरिया के बाद में थोड़ी आओगी तो जिंदा रहेगा वहाँ जिंदा जाओगा जब भी तो 5000 देगा खुद ही माला जैसे मैं माला फरार दिया जाने अच्छा ये भी माला फरार देगा। ए भगवान लाज लाग जो मारी मच्छियां के भी बर्फ जम रही हो चक्कर खाएंगे। अरे वो कहीं जो बर्फ की फैक्ट्री है ना वो को पकड़ पकड़ पानी आओ जटी। अरे डरा काई मी रिया छो मने यार। अरे डरा न रहे हो मैं तो बात कर रहे हो जो भाई घणो ठंड सबसे मतलब हिंदुस्तान की सबसे ठंडी नदी आई छे। हां चलो भाई अत्ता तैयार नो रहा तो यार मु फिर खोलू पेंट। बोल गणेश जी महाराज की जय। जाऊं? हां छोड़िया हां मु या गणेश जी लगाण जो। आ जाओ गणेश जी को नाम लेर। अरे नहीं बस यार भाई जी तो मजाक कर रही हो। आज हम मुरारी के क्या हुआ? अरे धक्को काम ही दे रहे छे। मर गयो करंट आ गयो। या की हिम्मत कोनी यार मुरारी छाई जी को यार मुखा को बड़ा दूं। अरे मर गयो अरे बाहर रे ना तो फिर हटी आ जाओ मैं चल जाऊं। अरे अरे 5000 आओगा रे। अरे मर गयो। देख काजी जुकाम हो गया मारे। बना रे वीडियो बना देखो सो देखो सो आगे तक के कितने। हां थोड़ा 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 हां थोड़ा हां बस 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 अब बैठ जाओ यहाँ आधा घंटा को इंतजार करनी पड़ेगा। वीडियो तो पूरा बनानी पड़ेगा दिखानी पड़ेगा ना 30 मिनट को। हाँ 5 मिनट हो जाल तो। हाँ। भगवान बचा जो रे भगवान बचा जो। नन्नम बात तो दिक्कत को ना पाँव से खड़ो रहना तो खाली 10 मिनट हो गया यार। हो गया 10 मिनट। हाँ। बाजी हिम्मत ना करो 20 मिनट और बचा। अरे बस की कौन अब? अरे 20 मिनट और बचा। बस की कौन है बेटा? 2500 कितना 15 12 है 12। अरे हो गया अब 20 मिनट हो गया छोटिया। बेटा मने तो शो लाग रहा मारा पगी कोने नीचे। अरे भाई सब जगह तो मौसम के हिसाब से हो गया। अरे अरे मैं तो पगी जाने पगी कट गया मारा तो। अरे मौसम के हिसाब अरे वो ठंड सेट होगी, अब ठंड न लगेगी अरे पगी कोने, पग खा गया मारा, पग खा गया। अरे 20 मिनट तो हो गया, अब तो थोड़ी देर की बात और जे इनाम मिलोगो 5000। अरे काय हो गया यार? अरे 25 मिनट हो गया, काय हो गया यार मुरारी जी? जाम बोल कसन गया यार, जाम हो गया यार, जाम यार मुरारी ठंड में जाओ यार, था जाओ देखा। अरे यार ये तो खाड़ लानी पड़ेगा, सीज हो गया है तो जम गया, जम ठंड में। अरे बोल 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 देगा, बोल जाओ तो। अरे यार मैं फटाफट जानी पड़ेगा, मैं एक तो मैं हाँ जम गया, जम गया। अरे लानी पड़ेगा यहाँ तो पाया। और ये पानी देख कहीं जो बर्फ से स्वाय हो जे। अरे ये तो लानी पड़ेगा भाई, आज जम गया ये तो। और यहाँ का तो आदमी गल रहा है। अरे जम गया तो जम गया। ये तो और रात बहुत भी कड़क हो गया, देख हाथ भी कड़क हो गया ये। हाँ यार भाई। अरे खींच तो सही। अरे ना खींच यार मुरारी जी। अरे तो जाम हो गया यार, अब क्या करें यार, मैं तो एक बाजी था बाप रे यार। रुक जा यहाँ पठान बात है, ये तो लेटा नहीं पड़ेगा भाई, तो बैठ भी ना सके। बाजी बाजी अरे बाजी क्या हो? अरे बेजबी नीचे न चपक रही हो। अरे यार अरे क्या हो गया मारा? देखा ना कड़क हो गया है तो। देखा नरम तो कर मुरारी जी। धड़कन भी रुक गई न चाल रही, सांस भी कोई ना। देख माँ तो नटा छटी तो नीचे, ये तो कड़क लाग रहा हो गया। चेक करो यार देखा यार। अरे मांगीलाल जी उठो ना, छोटे का भाई जी भाई। अरे यार ये तो गया, मैं तो लाग रही छोटे। हमारी बात सुन, घर पर ले चलना, गांव को वहाँ का कोई कोई बुला बुलूर, वहाँ की मदद से घर पर ले चलनी पड़ेगा ना, तो वो गया लाग रहा है कि नहीं, बस अब खत्म। गया हो गया तो अब वहाँ से बेड़ा भी करना चाहिए, ले चलना पीछे। अरे भाई मारो अंतिम संस्कार भी करना चाहिए। 5000 तो मिल जाओगा नहीं? 5000 पहले तो यहाँ को क्रियाक्रम करो जी के बाद में फिर देखेंगे। अरे दादा वो कोई पीछा नहीं कार्यक्रम का यार, तो दीवार यार अब हमारा भाई मर गया, चाल बस यार। अरे वो कर लेंगे बात, हाल फिलहाल तो ले चला वहाँ। ए भाई मारो ब्याह तो करवा जाता, टेम से मर गया। अरे भैया, अरे यहाँ आजे आजे, और काका जी, हाँ काका जी यहाँ हो, यहाँ बाद में कर लीजिए खेत में काम। अरे छोटे का भाई जी चल बसिया जम गए भाई जी। अरे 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 हमारी भी फिर वही आदत पकड़ लेगी, घर घर से मांग मांग खा बाकी। अरे जो काई करा वो तो लग देख कड़ा लाग डाकी नहीं हो जाए तो। ये देख ये तो नई नरिया पाँव नरिया, ये देख। अब कौन पीछा देगो पानी पत्ता से खा बाका। अरे तो पानी पत्ता से रो रोज लवा आ गया। अरे वो तो आगे पर हमारी जीजी फिर वही चाल पकड़ लेगी, कटोरो ले लेगी और दूसरा का घर से रोटियां मांगती रहेगी, टुकड़ा तोड़ती रहेगी रे भगवान। वो तो देख खुदा की मर्जी से अपन काई न कर सका आप। बाजी बाजी अरे राम जी, अरे झूठा बाटी से के तेरे नाम 5000 रुपया के लेकर मार दे रे तारा भाई जी। मने की मत ना हो। अरे जना भाग्या का छोटा का भाई जी। अरे महाराज जी जाजी, अरे महाराज जाजी रे, अरे कटिया रे महाराज जी जाजी, मारी बड़ा कटी जाओगी रे महाराज जी जाजी। अरे महाराज जी जाजी। जी छोटा का। मोटरसाइकिल पे बटान बटान कुण ले जाओगा रे मारा जीजा जी। अरे चूड़ा पोड़ तेरी मारी बड़ा रे। जीजा जी मारी बना, अरे कोई कोई तो संभालो रे मारी बना ना। अरे छोटा मतरो रे मारा लाल पत्रो। अरे मत ले जाओ रे मारे जीजा जी ने, मत ले जाओ, अरे मत ले जाओ। अरे मारे जीजा जी ने मत ले जाओ, अरे मत ले जाओ रे। अरे बड़ा, अरे मत ले जाओ रे, अरे मत ले जाओ रे। अरे मारा जीजा जी, अरे मारा जीजा जी, अरे मारा जीजा जी, अरे मत ले जाओ रे, अरे मत ले जाओ रे। अरे अब तो जलावा की तैयारी कर रहा हूँ काम। अरे मारा भाई मत जलाओ रे। अरे दादा भाई, दादा ये तो काम छे, प्रकृति का नियम छे तो करनी पड़ेगा। लो पकड़ो पकड़ो दादा पकड़ो। माचिस तातो तातो काई लाग रहो छे यार। यार ठंड में मजो आ गयो तो यार। आ यार तातो मजो आ गयो। भूत कोई ने मो। अरे छोटिया का जा रहो छे? अरे भूत थोड़ी छू मु। ओ मुरारी भाई बन गया भाई। रुको कहां जा रहे हो? भाई अरे रुक रे छोटिया रुक। साला ने मसाणे में लिया बाल बगे कान ने। भाई मु मरी थोड़ी गयो छो, तो पानी से अकड़ गयो मारो शरीर। मारियो छो यार तो मारियो समझ लियो। यहाँ मारो बेटो न्यू ने भाई कहीं कहीं डॉक्टर बात बता ले वहाँ। छोटे भी कहीं बावड़े हो गए यार, कहीं कहीं डॉक्टर के ले जाता तो यहाँ लाबा की नौबत तो ना आती ना। अर्थी पे लटा दे और आग ही लगा दी मारे। वो तो गर्म से थोड़ो सो मारो शरीर छोको हो गयो। चालू यार वहाँ लुगाई भी रोना पीटना हो रहा होगा। हाँ हाँ चालू देखा रोना पीटना चल रहा हो घना तुम्हारे। अरे बड़ा तसल्ली रखाण री, बड़ा तसल्ली काई रखाण। रखाणो रे मारो छोरा चिंता मत कर मुरी ना, मारो वो आती छोरा। रहूंगी जाती रहूंगी, तने संभालती रहूंगी। मारो छोरो कश्या पड़गो। सब पड़ जाओगा री, जिका कोई न रहे जिका भगवान रहे चरी बड़ा, ऐसा थोड़ी चरी बड़ा। कश्या बिचार लड़े चा बड़े चा, मारो छोटे का भाई जी तो चा। गजब का चरी, वो तो हर चीज में ही मना न करे चा। जीजा जी वहाँ चला ले, वहाँ जीजा जी वहाँ चला री। यो काई करे रे भगवान मारी बना के ऊपर तने। जवानी में ही रांड भर कर दी रे। चिंता मत कर बना, तू कहा तो चुआचरी संभालना चतन, तू यार मानेगी तो फिर काय होगो। हाल तुम्हारो छोरो भी कुंवार होई छे। चिंता करे जरी बना, परिणाम गारी कसा कसा तो दुखी सुखी रे, तू तसल्ली रखाण बना। बुआ जाती पोता पोती खेल ले तारी मारे ये तो साथ आ करम्बा का जाती। डंड जरी बना, ऐसी थोड़ी आजी भाई वो जिंदा सताए चल जाओगा। सुबह तो मुख खाल परसों तो बातें ही कर गया आजा मसू। अरे मैं याद होती तो मुन्ना भाई ने कंधाती दीवाना। बाबू तो खेल का हो जी, काय करेगी बना, ऐसा तसल्ली मत रो मारी बना, मत रो, ऐसा न रो, तसल्ली रखाण। काई कोई नरी मारे घर में, अब अंधेरो हो गयो। अरे नो एरी बना, कोई बात को नहीं, रो मत, अंधेरो हो गयो। जो पाटे जो। अरे काय ये काली भूत, अरे बार भूत, भूत, अरे बार रे। अरे थोड़ो घणो तो समझ रखाण नहीं जावे ना। अरे बार तो बाड़े चन। और डॉक्टर क्या तो ले जाता मने, चेक तो करा था मरियो के न मरियो। ताई बाड़ियो कोन के? बाड़े बाल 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 दियो जो मैं तो। था तो मर गया था ना जीजा जी। अरे ठंड के मारी अकड़ गयो जो ठंड के मारी। अरे बार रे भूत तो कोन था। भूत खा ले चुमटे भर ले भूत चुमटे। अरे बार तो जिंदा है जी। तो वो खटी गया था ले गया जो। वो तो देखते हैं भाग गया का भूत भूत भूत। छोटे भाई जी तो मर गया था। अरे मरियो कौन है, मुँह ठंड के मारी अकड़ गयो जो, सुन गयो तो शरीर मारो। अरे बार रे मारा जीजा तो कम से कम सोचनी तो चाहो कि भाई डॉक्टर का तो ले चला, काई छे काई को ने बना डॉक्टर का ले जाए और मर गया ले गया वहाँ। हजी छोटे का भाई। बांदर। हे राम जी ने मारी सुनी छोटे का भाई जी ता जिंदा है। जीजा जी मान सोची, अरे बार पर ता भूत तो कोन जीजा जी। अरे भूत चुके है, भूत ऐसा बातें करे जगह। सपनो तो ना रियो ना अपन। कोन अपना जीवता है जीवता है, जीवता है तुम्हारा छोटे का भाई। जीवता है जो मु तो। हां वो छोटे खा गयो, वो तो भाग गयो डर के भूत बन गया भाई जी भूत। मां तो माई डर गया एकदम से दिख जो मन क्यों काय हो गयो आज आती भूत ही आ गयो का। अरे बार रे तो बढ़िया री बना, तारो घर बस गयो, मारो घर बस गयो, बस गयो। जाने तो रोना पीटने ही कर दिया, मरी गयो जाने तो मुंह। ता पड़े ऐसा चाले ता तो हाल ही न रे, मां काय करा मान ठूठड़ा की नहीं मर गया जैसे थोड़ी घणी हाल मां। अब देख ले जिंदो ही छु जीवतो ही छु मुंह है। तो जी बड़ा जीजा जी जीवता है, मार छोटे का भाई जी जीवता है। ये तो बढ़िया करी ले, चाय बना ले जीजा जी काट। हां ठंड लाग रही है मने, चाय बना ले जा।